दिन से अपना लाल के खोजे में लागल बाड़ी। 4 दिन इनका बेटा के भूलैले हो गईल और जे भी इनका बेटा के किडनैप कैले बा चाहे जवन भी कैले बा पैसा के माध्यम से कैले होके भैया या दुश्मनी के माध्यम से कैले होके तो छोड़ देवे। ऐसे कि दुश्मनी न ई नहीं के कहत कि केहू के जान लेहल जाला। बच्चा से सयान होके जान लेवे का अधिकार केहू के नहीं खे। झगड़ा बोली से न होला, मुंह से न होला, जान से ना होला। तो अगर कोई किडनैप भी कैले भाई वीडियो देखता, जितना भी पैसा चाहिए आप लोग मांग करी जा। जे भी रखले बानी जा बाबू के, आप लोग के भी बाल बच्चा हो समझ सके नहीं जाएगा। माई के दर्द देखी जा, माई के का हाल बा। अगर आप लोग पैसा के माध्यम से लड़का के किडनैप कैले बन जाता, मांग करी जा कितना पैसा चाहिए। माई उहो देवे खातिर तैयार बड़ी अपन लाल के छोड़ावे खातिर। इंसान से बड़ा पैसा ना होला, सब कुछ इंसान बाटे। पैसा ताकत रह जाई, आदमी चल जाई। तो यही से अगर आप